सर्दियों प्रोग्राम गीत खुशी सां गॾु मां तव्हांजी पंहिंजी सुमेरा नाज़। कीअं सर्दियों उम्मीद त ठीक ठाक हूंदो। ईद जे ॿिए ॾींहं ते मां वरी खणी आई आहियां तव्हांजे लाइ हिकिड़ो सेरनि जो ख़ूबसूरत गुलदस्तो। आया अंगण अजीब नसीब भला। सर्दियों मेरा टीवी जो खूबसूरत प्रोग्राम गीत खुशी जा कल भी खणी मां हाज़िर थी हुयमि ऐं अॼु वरी तव्हांजी खिदमत में हाज़िर थी आहियां। सर्दियों हिन प्रोग्राम में हूंदियूं खोड़ सारियूं खुशियूं समायल, खुशीअ जा सेरा, झुमरियूं ऐं लाॾा। सर्दियों अॼु ईद जीअं त ॿियो ॾींहुं आहे ऐं ईद जे ॿिए ॾींहं जो बि तव्हांखे लख लख मुबारकूं हुजनि। सर्दियों ईद जो पहिरियों ॾींहुं यकीनन तव्हांजो ख़ूबसूरत ऐं सुहिणो गुज़रियो हूंदो ऐं ईद जो अॼु ॿियो ॾींहुं आहे, यकीनन ॿियो ॾींहुं बि अॼु तव्हांजो ख़ूबसूरत ऐं सुहिणो गुज़रंदो हूंदो। सर्दियों इन ई ख़ुशीअ में मां बि हूंदसि तव्हां सां गॾु। उमेद कयां थी त मुंहिंजूं सर्दियूं भेनरूं भाॼायूं पंहिंजे घरनि में ख़ुशि हूंदियूं। जी सर्दियूं त ख़ुशियुनि ते कंदासीं खोड़ सारियूं ॻाल्हियूं, पर हिन वक़्तु मां तव्हांखे ॾेखारियां थी हिकिड़ो ख़ूबसूरत सेहरो। अचो त गॾिजी ॾिसो। मथे ते मेहंदी खणी घुट भेण नचंदी।
सरतियूं सेरो तव्हां ॾिठो यकीनन तव्हांखे पसंदि आयो हूंदो ऐं उहो इन करे सरतियूं त ही प्रोग्राम ई तव्हांजो पसंदीदा प्रोग्राम आहे त जंहिंमें शामिल हूंदियूं आहिनि ख़ूबसूरत ॻाल्हियूं ऐं सेहरा। सरतियूं ईद जो असल पैगाम इहो ई हूंदो आहे त हिक ॿिए सां ख़ुशियूं विरहाइजनि, उहे ख़ुशियूं पाड़े वारनि सां वंडिजनि ऐं पंहिंजनि सां वंडिजनि। सरतियूं कल्ह ईद जो पहिरियों ॾींहुं हुयो ऐं अॼु ॿियो ॾींहुं आहे क़ुर्बानीअ जो। यकीनन तव्हांजे घरनि में बि ख़ूबसूरत खाधा पचंदा हूंदा ऐं सरतियूं हिन ईद ते असांजूं भेनरूं ऐं सरतियूं त सिंधी पुलाव तमामु घणे शौक़ सां पचाईंदियूं आहिनि। गॾोगॾु ॿिया बि खोड़ सारा खाधा तयारु कंदियूं आहिनि ऐं उहे खाधा इन करे बि पचाईंदियूं आहिनि जो महिमाननि जी अच वञ थींदी आहे, महिमान ईंदा आहिनि ऐं वेंदा आहिनि ऐं ख़ुशियुनि में असांजे अञा वधीक इज़ाफ़ो थींदो आहे त असां अञा वधीक तव्हांजे ख़ुशियुनि में इज़ाफ़ो था कयूं ऐं तव्हांखे ॾेखारियूं था ही ख़ूबसूरत सेहरो।
जूं तव्हांखे वरी बि लख लख मुबारकूं हुजनि। सर्दियूं जीअं त शुरू में मां पहिरियों ई ॻाल्हि कई हुई त ईद आहे ई ख़ुशियुनि जो पैगाम। ख़ुशियुनि वंडण जो असां अगरि जे सर्दियूं बहानो ॻोल्हियूं त उहो आहे पंहिंजनि सां गॾु। पर सर्दियूं अगरि जे पंहिंजा रुठल हूंदा आहिनि त ईद जो उहो मज़ो न ईंदो आहे। त सर्दियूं पोइ कजे छा, पंहिंजनि खे परचाइजे ऐं ख़ुशियुनि खे अञा वधीक बहितर बणाइजे। सर्दियूं ख़ुशियुनि ते अञा वधीक ॻाल्हाईंदासीं, पर हाणे हिकिड़ी नंढड़ी साईअ जो वक़्तु थियो आहे। अचो त वठूं था नंढड़ी साही। हिकु दफ़ो ॿीहर भलीकार सर्दियूं ॻाल्हि हले पई ईद जे ॿिए ॾींहं जी ऐं हुन जे ख़ुशियुनि जी। जी सर्दियूं ॻाल्हि कजे ईद जे ख़ुशियुनि जी त यकीनन अॼु तव्हां रंधिणे में रध पचाव में तमामु घणा मसरूफ़ हूंदव। ऐं मसरूफ़ इन करे बि हूंदव जो घर वारनि जूं खोड़ सारियूं फरमाइशूं हूंदियूं आहिनि। कोई चवंदो आहे खाधो हीअं पचे, कोई चवंदो आहे खाधो हीअं पचे, कोई चवंदो आहे असांखे हे खपे। पोइ उन में असां मसरूफ़ रहंदा आहियूं। ऐं गॾोगॾु सर्दियूं जॾहिं तव्हां किथे घुमण वेंदा आहियो त उते बि यकीनन खाधनि जूं ई ॻाल्हियूं थींदियूं आहिनि ऐं खाधनि जो ई ज़िक्र थींदो आहे। त इन करे ई त सर्दियूं सॾिबो आहे त असांजूं सर्दियूं ऐं भेनरूं तमामु घणियूं सुघड़ आहिनि ऐं ख़ूबसूरत खाधा पचाईंदियूं आहिनि। ऐं उहा ख़ुशी वरी जॾहिं शादियुनि जी हूंदी आहे तॾहिं बि हुनजी तमामु घणी तारीफ़ थींदी आहे त तमामु घणा ख़ूबसूरत खाधा पचियल हुया। पर सर्दियूं तव्हां वटि अगरि जे पंहिंजा आयल आहिनि मिट माइट त उन्हनि जी बि तमामु घणी महिमान नवाज़ी तव्हां कयो, उन्हनि खे सुठा खाधा पचाए खारायो। पर ख़ासि करे सर्दियूं असां वटि जेकी वॾड़ियूं हूंदियूं आहिनि उहे त पंहिंजनि पुराणनि खाधनि खे तमामु घणो यादि पियूं कंदियूं आहिनि। सर्दियूं खाधनि जूं त ॻाल्हियूं हलंदियूं रहंदियूं, पर हिन वक़्तु अचो त ॾिसूं था ही ख़ूबसूरत सहरो।
कलीकार सरतियूं तव्हांजे पंहिंजे पसंदीदा प्रोग्राम गीत ख़ुशीअ जा में। ऐं सरतियूं असांजे घर में जेकी वॾड़ियूं हूंदियूं आहिनि, नानियूं हूंदियूं आहिनि, ॾाॾियूं हूंदियूं आहिनि, मासियूं हूंदियूं आहिनि, चाचूं, उन्हनि जूं ख़ुशियूं वरी पंहिंजनि ॿारनि सां हूंदियूं आहिनि। छो जो हिन ईद ते ॿार ख़र्चनि सां गॾोगॾु खाधा बि खाईंदा आहिनि, छो जो क़ुर्बानीअ जी ईद आहे। सर्दियूं गर्मी हुजे या सर्दी हुजे, पर ख़ुशियुनि खे ख़ूबसूरत तरीक़े सां मल्हाइजे। ऐं सर्दियूं उहे ख़ुशियूं ई हमेशह असांखे यादि रहंदियूं आहिनि, पोइ उहे ख़ुशियूं ईद जूं हुजनि या के शादीअ जूं हुजनि। सर्दियूं अहिड़ो ई शादीअ वारो रंग असांजे हिन सहरे में आहे। अचो त गॾिजी ॾिसूं।
सर्दियूं ख़ुशियुनि ते अञा वधीक ॻाल्हाईंदासीं, पर हाणे हिकिड़ी नंढड़ी साईअ जो वक़्तु थियो आहे। अचो त वठूं था नंढड़ी साही। हिकु दफ़ो ॿीहर भलीकार सर्दियूं ॻाल्हि हले पई ईद जे ॿिए ॾींहं जी ऐं हुन जे ख़ुशियुनि जी। जी सर्दियूं यकीनन तव्हांखे इहो ख़ूबसूरत रंग तमामु घणो वणियो हूंदो, पर हिकु दफ़ो ॿीहर मां तव्हांखे ईद जे ॿिए ॾींहं जूं मुबारकूं ॾींदी हलां। सर्दियूं तव्हां ॾे हुजो या परॾे हुजो, पर हाणे ईअं लॻंदो आहे त ॼण हिक ॿिए जे असां साम्हूं हुजूं। सर्दियूं जदीद दौर अची वियो आहे। असां हर वक़्तु हिक ॿिए सां गॾियल रहंदा आहियूं, पोइ उहो कॉल जे ज़रिए हुजे, न्यापे जे ज़रिए हुजे या वरी वीडियो कॉल जे ज़रिए हुजे। त हाणे ईअं बि थींदो आहे त असांजो वञणु कुझु घटि ई थींदो आहे ऐं फोन ते जेको राब्तो हूंदो आहे उहो वधीक हूंदो आहे। पोइ ईअं बि थींदो आहे त जेको क़ुर्बानीअ जो जानवर असां वठंदा आहियूं उन्हनि जूं तस्वीरूं कढी मिटनि माइटनि ॾे बि मोकिलींदा आहियूं त असां क़ुर्बानी जे लाइ हे जानवर वरितो आहे। ऐं वरी सर्दियूं ईअं बि थींदो आहे हाणे त असांजूं जॾहिं शादियूं हूंदियूं आहिनि त असां उन्हनि जूं तस्वीरूं कढी उहे बि जेकी ॾेह में परॾेह में असांजा पंहिंजा भेनरूं सर्दियूं ऐं भाॼायूं भाइर सभु मौजूदु हूंदा आहिनि, उन्हनि ॾे तस्वीरूं मोकिलींदा आहियूं त असांजी शादी हीअं थी आहे। पर असां तव्हांखे ख़ाली तस्वीर न बल्कि शादीअ जो पूरो उहो रंग था ॾेखारियूं हिन सेहरे में, जंहिंमें ज़िक्र थियल आहे सेल्फियुनि जो।
अचो जशन संभूरा मल्हायो मिट माइट बिहतड़े घुरायो अरे दस बच्चो अची नाच हिते नचो अंकल आंटी अचो हिते अची सब नचो आई अगणे ते मस्तिया ये घोट असांजो सुहिणो सफ़ा प्यारो पेरी मन मोणो पार असांजी सोहणिया सफराज सजे जी राणिया ए कुंवारे ता सब अचो अची कुंवार सोणी ॾिसो कुंवारे ता सब अचो अची कुंवार सोणी ॾिसो अॼु आई अङण ते बहारिया पार असांजी सोहणिया सफराज सजे जी राणिया पार असांजी सोहणिया सफराज सजे जी राणिया अचो घोट सां सेल्फियूं कढायूं वारे वारे ते सेल्फियूं कढायूं सॼो पार सां सेल्फियूं कढायो अंकल आंटी खे गॾु बिहारियो ए ॼाणी सारा अचो अचो नाच अची नचो मिट माइट अचो अची नाच हिते नचो अॼु आई अङण ते मस्तिया ये घोट असांजो सुहिणो सफ़ा प्यारो पेरी मन मोणो पार असांजी सोहणिया सफराज सजे जी राणिया ए कुंवारे ता सब अचो अची कुंवार सोणी ॾिसो गोटे ता सब अचो अची कुंवार सोणी ॾिसो अॼु आई अङण ते बहारिया पार असांजी सोहणिया सफराज सजे जी राणिया घोट असांजो सुहिणो सफ़ा प्यारो पेरी मन मोणो जी हाँ सरतियूं सेरो इहो तव्हां ॾिठो यकीनन तव्हांखे पसंदि आयो हूंदो सरतियूं अॼु ईद जो ॿियो ॾींहुं आहे ऐं ईद जे ॿिए ॾींहं जूं बि ख़ुशियूं ईअं ई गुज़री रहियूं आहिनि जीअं पहिरें ॾींहं जूं असां गुज़ारे आया आहियूं ऐं यकीनन इहे ख़ुशियूं तव्हांखे वणंदड़ हूंदियूं त वरी ईअं बि आहे त के माण्हू तव्हां वटि पंहिंजा ईंदा हूंदा महिमान थी ऐं वरी कंहिं वटि तव्हां वेंदा हूंदो महिमान थी जी सरतियूं ख़ुशी विरहाइण सां ई अञा वधंदी आहे त अचो सरतियूं ख़ुशीअ खे अञा विरहायूं था ऐं वधायूं था हिन ख़ूबसूरत सहरे जे ज़रिए घोट प्यारा तुझा भाग न्यारा
जी सर्तियूं सेरो तव्हां ॾिठो यकीनन तव्हांखे पसंदि आयो हूंदो। सर्तियूं असां ई सेरनि जो ख़ूबसूरत गुलदस्तो सजाए तव्हांजे लाइ इन करे बि खणी ईंदा आहियूं त तव्हांजे ख़ुशियुनि खे अञा वधीक पुर रौनक बणायूं। सर्तियूं अॼोकी ॻाल्हि छॾियूं था इते ई, सुभाणे ईद जे 3 ॾींहं ते वरी कंदासीं खोड़ सारियूं ॻाल्हियूं। सर्तियूं मां अॼु तव्हां खां इजाज़त वठां थी इन दुआ सां गॾु त जिथे हुजो ख़ुशि हुजो ऐं ख़ुशियूं माणियो। ऐं सर्तियूं ख़ुशियूं हमेशा पंहिंजनि सां ई मल्हाइजो। वेंदे वेंदे सर्तियूं तव्हां ॾिसो ही ख़ूबसूरत सेरो ऐं मूंखे ॾियो इजाज़त। अल्लाह वाई। लखवा
वे सब